होरमा कुँड़ुख़ारिन, नाम इन्ना राम कुजूर उराँवस गही जीवनी गही बारे नू अख़ना गही चिहुट ननोत। तो इदी ती पहले दो शब्द बअदन चिदन, अगर नाम मोटिवेशन वीडियो अगर मोबाइल नू सर्च लउदत, तो नेखय गही जीवनी गही बारे नू अख़ना ते जे मोटिवेशन ख़क्खरई, अदी ती बढ़िया एका हूँ नेखय हूँ मोटिवेशन, एकदा मोटिवेशन दव मल्ला। नेखय दिम जीवनी एकासे एक छोटेन ते मेहनत नंजस दरा कोहाँ परदियस, अदिन आस गही जीवनीन एकदम सच्चे नू जे घटना घटचकी रई, अदिन अख़अर की जे मन नू एकदम बल ख़क्खरई, आ बल एन्ने कहानी मेना की मल ख़क्खरई। तो एन केरमे केरमे होरमा टूड़ुर गही जीवनीन वीडियो कमआ कमआ यूट्यूब नू सजालदन। तो दव लग्गो होले लाइक और सब्सक्राइब ननके चिके। और एन्ने अकय दव ई राम कुजूर उराँवस गही भी जीवनी रई। तो इदिन एन ओरे नना हेलरकदन, शुरू से लेकर लास्ट गूटी बढ़िया से बचके। तो लगे ओरे नन्दन। राम कुजूर उराँव। राम कुजूर उराँवस गही अद्दी पद्दा लोहरदगा जिला ता पोड़हा पद्दा तली। ईस भुइँहर खुट्टी ता आलस तलदस। ईस गही कुन्दरना 1926 ईस्वी चान नू मंजकी रहचा। ईस 1946 ईस्वी नू सातवाँ क्लास पास नंजस अरा टूड़ना बचना नलख अम्बर की खोड़हा नलख नू लग्गियस केरस। मानिम राम कुजूर उराँवस सन्नी बेड़ा तिम कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना, नेग चार, परब त्योहार अरा कुँड़ुख़र गही इतिहास अख़ना अरा बेद्दना गही अकय चिहुट नंजस। अरा इदी खतरी गे एड़पन अम्बर की कुँड़ुख़ खोड़हा अरा राजी पहटा नू कुद्दना ओरे नंजस। ईस कुँड़ुख़र गही जे परब त्योहार मनी या अबड़र गही इतिहासन अख़आ गे एन्देर नंजस, राजी राजी कुद्दना ओरे नंजस। 1960 ईस्वी चान नू राम कुजूर बबस गही कुड़ू ब्लॉक ता बंधुआ पद्दा ता ओन्टे लूरगरियस रति उराँव टाना भक्तस गने भेंट मनी काली। मानिम रति बबस कुँड़ुख़ खोड़हा ता अकय लूरगरिया आलस रहचस। राम कुजूर उराँवस रति टाना भक्तस गने मेंजस का कुँड़ुख़र गही इतिहास गही पत्त नू एंगन अख़ना रई। एकासे अरा एकसन ख़क्खरो ख़ने रति उराँवस टाना भक्तस बाचस का बेटा कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना इतिहास अख़ना रई होले आर गही पुरखा डंडिन अरा पुरखा खीरिन अख़आ। एन्देरगे का कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना गही हुरमी मानी खीरी अरा इतिहास आर गही पुरखा डंडी अरा पुरखा खीरी नू रई। ई कत्थन मेनर राम कुजूर उराँवस कुँड़ुख़र गही पुरखा खीरी अरा पुरखा डंडी नुम मुलखियस केरस। ईस पुरखा खीरी और पुरखा डंडिन पूरा ओरे ते अख़आ गे चिहुट नंजस। अरा आ पत्त नू अकय गड्डी ती अख़ना गही चिहुट नना हेलरस। इदी ख़ोख़ा बेद्दर खोज्जर की कुँड़ुख़ डहरे ईदऊ डंडी पहड़ा भजन पुथी टूड़र की बीड़चस। फिर आस एन्देर नंजस, डंडी पहड़ा हूँ भजन पुथी टूड़र की बीड़चस। लगे आगे ओरे नन्दन, मानिम आ बेड़ा नू राजी पड़हा बेल रति उराँव टाना भक्तस अरा राजी पड़हा देवान भिखराम भक्तस रहचस। मानिम इबड़र गही एख नुम राजी पड़हा परदा उसंगा लगिया। ईर गही अगुवाई नू कुँड़ुख़ पड़हा समाज गही मानी कत्थन अख़आ अरा परदआ खतरी गे लोहरदगा जिला ता बरमडीहा पद्दा नू राजी पड़हा गही कोहाँ बैसकी उक्किया। आ कोहाँ बैसकी नू राम कुजूर उराँवस तंगआ टूड़का आदिवासी कुँड़ुख़ डहरे ईदऊ डंडी पड़हा भजन पुथी खोड़हा गे सोपचस चिच्चस। ई पुथी नू कुँड़ुख़र गही इतिहास, नेग चार, धरम करम संगे कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना पत्त नू डंडी तिंका रई। मानिम ई कोहाँ बैसकी नू तंगआ टूड़का पुथी ता डंडिन कुँड़ुख़र मझी नू पाड़र की मेन्ताचस। डंडी अरा रागेन मेनर की कोहाँ बैसकी नू ओक्का कुँड़ुख़र गही बुक्का नुकरआ खच्चिया। अदी ख़ोख़ा राम कुजूर उराँव गही नामे अदी खोखाराम कुजूर उराँवस गही नामे कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू चरियो कोंड़ा बीड़रा केरा। अदी खोखाराम कुजूर उराँवस खेल अरा हारमोनियम संगे सौंसे कुँड़ुख़ राजी नू कुद्दा हेलरस। 1962 ईस्वी चान नू आस जलपाई गुड़ी ता चाय बगान नू डंडी पाड़नुम खेल अरा हारमोनियम गही ताल संगे चाय बगान नू नलख ननू कुँड़ुख़र मझी नू कुद्दा हेलरस। 1966 से 67 ईस्वी चान ही मझी सौंसे बंगाल अरा आसाम चाय बगान ता कुँड़ुख़र मझी ईस गही लूरगर कत्था बीड़रा केरा। मुन्दा चाय बगान ता कुँड़ुख़र ओन्ना मोख़ना नू मशगूल रअना चड्डे ईस गही कत्थन पोल्लर थिथबआ और ईस गही लूरगर कत्थन रोकना छेकना गही उपाय नना हेलरर। मुन्दा ईस हूँ आर गही कत्थन मल मेंजका बेसे मंजस दरा जियन सन्नी मल नंजस। 1982 ईस्वी चान नू राँची जिला मझी चान्हो ब्लॉक ता बेतलांगी पद्दा नू और ओंगोन कुँड़ुख़ ख़ोंड़हा गही कोहाँ बैसकी मंजा। मानिम आ बैसकी नू राम कुजूर भक्तस गही कत्थन अरा डंडिन मेनर की अरा नलखन एरर की ईसिन राजी धरम गुरु गही पुदा चितारा। अदी ख़ोख़ा ईस 1998 ईस्वी चान नू और ओंगोन बंगाल अरा असम राजी ता चाय बगान नू नलख ननू कुँड़ुख़र मझी केरस अरा नगराकटा पहटा ता सैलिया बगान ता हरिबंधा उराँव, राम उराँव, सुकरा उराँव, बिरसा मुंडा, जिती बागे, अशोक बड़ाइक गुट्ठियर ती भेंट नंजस अरा आर गही सहारा ती गोट्टा चाय बगान ता कुँड़ुख़रिन खोजियस अरा कुँड़ुख़र गही उज्जना बिज्जना परदना उसंगना पत्त नू मानी कत्थन तिंगियस। दरा चैत द्वितीय चंदो नू सौंसे चाय बगान गही पहटा नू खद्दी परब मनावाचस। इदी ख़ोख़ा आशाबाड़ी, डमडाम, बोर, घरिया, मैनाबारी, रानी चीरा चैक, बगान गुट्ठी पहटा नू ईस गही लूरगर कत्था बीड़रा केरा। ईस गही गड़चका बैरखी चरियो कोंड़ा ताघरा हेलरा। इदी ख़ोख़ा झारखंड राजी गही पद्दा पद्दा ख़ोंड़हा ख़ोंड़हा नू ईस गही डंडी अरा भजन बिनती ती कुँड़ुख़रिन अरा कुँड़ुख़ ख़ोंड़हन जगाबाना अरा परदाना गही धोक ती उज्जना गुट्ठी नलख नन्नुम रहचस। ईस कुँड़ुख़ ख़ोंड़हन अरा कुँड़ुख़रिन जगाबाना गही घोख ती सिरजन बिरजन पत्त नू डंडी, रोहतास गढ़े गही पत्त नू डंडी, सिरा सीता गही पत्त नू ऐतिहासिक डंडी, राम अवतार, कृष्ण अवतार, द्वापर जुग चेतावनी, अग्नि मंत्र, पड़हा जनम, बेंजा अरा खेना पत्त नू डंडी गुट्ठी देर ढेर बग्गे कमचस अरा पुथी टूड़र चिपताचस अरा ढेर बग्गे ईस गही टूड़का डंडी गुट्ठी अक्कुन हूँ पुथी मुट्ठन नू मल चिपिरकी रई। रामकुजूर बबस कुँड़ुख़ कत्थन अरा कत्थपंडिन परदआ खतरी गे 1960 ईस्वी चान नू आदिवासी कुँड़ुख़ डहरे ईदऊ पड़हा भजन पुथी हुरमी ती मुन्द बीड़ार की कुँड़ुख़ ख़ोंड़हन चिच्चस, कुँड़ुख़ ख़ोंड़हन चिच्चस। इदी ख़ोख़ा ईस गही दिम टूड़का कुँड़ुख़ बेंजा डंडी नामे ती पुथी चिपरा और 2003 ईस्वी चान नुम उपदेश धरम डहरे कुँड़ुख़ पुथी चिपरा। ईस गही पैड़का कुँड़ुख़ बेंजा डंडी ऑडियो कैसेट 2003 ईस्वी चान नू बीड़रा। इदी ख़ोख़ा 2016 ईस्वी चान नू आदिवासियों का इतिहास नामे पुथी बीड़रा। मानिम ईस कुँड़ुख़ कत्थन कत्थपंडिन परदआ खतरी गे सौंसे जियत अरा कयन उज्जना गूटी लगाबाचस चिच्चस। अरा कुँड़ुख़ कत्थन कत्थपंडिन कुँड़ुख़ ख़ोंड़हन परदानुम बीड़नुम 10 जुलाई 2017 सोमवार उल्ला सौंसे उल्ला गे ई ख़ेख़ेल ती चोचस केरस। मानिम रामकुजूर बबस कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता अकय कोहाँ नलू बेचू अस्सू पाड़ू लूरगरिया रसिका आलस रहचस। तो नाम अक्कुन राम कुजूर उराँवस गही जीवनी अक्कुन ईरकत, जीवनी अक्कुन ईरकत, और ईद अकय जीवनी रहचा, ईस एकासे एकासे तंग्है शुरू नू छोटे परिया नू एकासे एकासे नंजस, तंग्है सन्नी परिया नू एकासे एकासे नंजस अदिन तिंकी रहचा। तो ई कहानी एक बार, बहुत दव कहानी रई, तो बढ़िया से टूड़के बचके ले होके, और वीडियो एकासे लग्गी होले कमेंट नू तेंगके, और लाइक ननके चिके, लाइक नंदर होले एंगा मोटिवेशन ख़क्खरई, और होरमारिन दव उल्ला।